ज्वजलपा स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व खः ज्याझ्वः टाइम टु टक। हरेक शुक्रबार पतिकं थुगु ज्याझ्वः ज्वनाः जिपिं छिकपिनिगु न्ह्यःने वयाच्वनागु जुल। थुगु ज्याझ्वलय् जिमिसं सामाजिक, राजनीतिक, आर्थिक लगायत थीथी समसामयिक विषयवस्तु नापनापं नेवाःतय्सं फयेमालाच्वंगु समस्या व उगु समस्यायात गुकथं ज्यंके फइ ले धइगु समाधान नं मालेगु ज्या याना वयाच्वनागु जुल। थौं धाःसा झीसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु विषयवस्तु धइगु गथांमुगः चःह्रेया बारे खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। दँय्दसं श्रावण कृष्ण चतुर्दशी खुन्हु सिनाज्या क्वचाये धुंकाः नेवाःतय्सं दकलय् न्हापां हनेगु नगर कथं गथांमुगः चःह्रेयात कयातःगु दु। थ्व गथांमुगः चःह्रेलय् जुन छ्वासय् दुवातय् थनीगु व गथांमुगःया अर्थ छु खः? नापनापं उगु गथांमुगलय् छु छु याइ ले? थौं थुगु हे विषयलय् खँल्हाबल्हा यायेगु निंतिं संस्कृतिविद् भाजु लोकरत्न शाक्यजुयात जिमिसं पाहां कथं ब्वना तयागु जुल। झासँ वय्कःयात ज्याझ्वःपाखें लसकुस याये। लोकरत्नजु, टाइम टु टक ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। सुभाय् दु। म्हफु। पाय्छि दु। थौं झीसं चर्चा यायेत्यनागु विषयवस्तु धइगु श्रावण कृष्ण चतुर्दशी वयेत्यंगु अवस्था दु। हजुर। अथे धइगु गथांमुगः चःह्रे। हजुर। नेवाःतय्गु सिनाज्या क्वचाये धुंकाः दकलय् न्हापां हनेगु नखः कथं कयातःगु थुगु नखःयात। मखु ला? हजुर। थ्व श्रावण कृष्ण चतुर्दशी खुन्हु हनेगु थ्व गथांमुगः धइम्ह सु खः? झीसं दुवातय् दुवातय् थनातःगु ला झीसं खनाच्वनागु दु। हजुर। उकिया महत्व छु खः, अले व सु खः? अनं झीगु थौं संवाद सुरुवात याये। हजुर। थ्व गु झीगु चाहिँ दिल्ला चःह्रेत गथांमुगः चःह्रे कथं मानय् याना वयाच्वन। अले आः थ्व थौं नं 600 दँ न्ह्यः झीगु मल्लकालय् 14औं शताब्दीपाखे चाहिँ नि न्हापा चाहिँ नि छम्ह राक्षसं चाहिँ नि झीगु स्वनिगलय् दुहां वयाः स्वनिगःवासीपिन्त तसकं दुःख बिल। तसकं दुःख ब्यूबलय् चाहिँ नि स्वनिगःवासीपिन्त ला पिहां वनेत थाकुल। बुँज्या याः वनेमाः चाहिँ नि बुँज्या फुक्कं चाहिँ नि अथें तुं लानाच्वन। यक्व हे चाहिँ नि दुःख जुसेंलि चाहिँ नि उ इलय् स्वनिगःवासीपिं छम्ह तःधंम्ह तान्त्रिकथाय् चाहिँ नि वनाः ग्वाहालि फ्वं वन। ग्वाहालि फ्वं वंबलय् उम्ह तान्त्रिकं स्वनिगःवासीपिन्त चाहिँ नि उद्धार यायेगु लागि व चाहिँ नि तान्त्रिक छम्ह चाहिँ नि ब्याँझीगु रूप धारण यानाः वं चाहिँ नि न्हिं न्हिं लाखय् वइगुपति चाहिँ नि लँपुइ सुथ न्हाय्पनं चाहिँ नि वनाः व लँपुइ चाहिँ नि पियाच्वं वन। पियाच्वं वन, पियाच्वं वंबलय् अले लाखय् चाहिँ नि न्हिं न्हिं थें तुं, न्हिं न्हिं थें थः वइगु इलय् चाहिँ नि व स्वनिगलय् दुहां वल। दुहां वःबलय् व ब्याँचां खनेवं हे व लाखय्त चाहिँ नि हाय्केगु यात। हाय्का च्वं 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 व लाखय् तसकं तं पिहां वयाः थ्व ब्याँचित ला जिं बाकि तये मखु, थ्वयात स्याये स्याये धकाः चाहिँ नि व राक्षसं चाहिँ नि ब्याँचित लिना यंकल। लिना यंकूबलय् ब्याँचां वइत चाहिँ नि यंकुं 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 छगू तःजाः पुखुलिइ भ्यातना भ्यातनालं जायाच्वंगु पुखुलिइ चाहिँ नि यंकल। यंकाः अन ब्याँचा पुखुलिइ क्वहां वन। क्वहां वंबलय् व राक्षसं चाहिँ नि ब्याँचित ज्वं हे ज्वन्यु, थ्वयात स्याये स्याये धकाः चाहिँ नि व राक्षसं पुखुलिइ क्वहां वन। क्वहां वंबलय् ब्याँचां वइत चाहिँ नि बिस्तारं बुलुं चाहिँ नि तःजाः थासय् यंकल। तःजाः थासय् यंकूबलय् राक्षसं नं थ्वयात ला थौं ज्वं हे ज्वन्यु धकाः व राक्षसं चाहिँ नि तःजाः थासय् क्वहां वन। वं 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 भ्यातनालं जायाच्वंगु चाहिँ नि तःजाः थासय् लाःबलय् व चाहिँ नि गुम्ह छम्ह तान्त्रिक ब्याँची रूप कयाः ब्याँचां चाहिँ नि व राक्षसत सने मफय्क वइत अचेत यानाः अन त्वःता थकल। त्वःता वःबलय् अले उ इलय् चाहिँ नि बुलुं सुथय् चाहिँ नि जुयावल। सुथ जुया वःबलय् चाहिँ नि मनूत लँय् वःपिं मनूत चाहिँ नि व हे लँपुं वःपिन्सं चाहिँ नि व थःपिन्त न्हिं न्हिं दुःख ब्यू वयाच्वंपति राक्षसत चाहिँ नि व चाहिँ नि चता वनाच्वंम्ह, व चाहिँ नि अचेल जुयाः चाहिँ नि चता वनाच्वंपति चाहिँ नि राक्षस खंबलय्, ओहो का, झीत न्हिं न्हिं चाहिँ नि दुःख बियाच्वंम्ह राक्षस ला थौं चाहिँ नि चता वनाच्वन। व चाहिँ नि थौं वइत झीसं ज्वनाः झीसं वइत थौं चाहिँ नि स्यानाः वइत चाहिँ नि वाये यंकेगु धकाः चाहिँ नि मनय् तयाः अन टोलवासीपिन्त च्वय्कः वन। टोलवासीपिं सकसितं नं चाहिँ नि त्वाःत्वाःपिन्त च्वय्काः चाहिँ नि व चाहिँ नि ब्वना हयाः व राक्षसत अन चाहिँ नि अचेत जुयाः चाहिँ नि मछालाच्वंम्ह राक्षसत चाहिँ नि पुखुलिइ क्वहां वनाः वइत ज्वनाः चाहिँ नि थत हल। थत हयाः इमि छु खँ ल्हात धकाः धाःसा, आः थ्वइत झीसं थौं न्हिच्छि हे चाहिँ नि अन प्यकलँय् थनाः जात्रा यानातयेगु। गथे कि झी न्हापा न्हापा चाहिँ नि गनं नं खुँ वइबलय् व खुँयात ज्वनाः थ्व खुँयात ला झीसं थौं चाहिँ नि थामय् छिनाः जात्रा यानातयेगु का, जात्रा यायेगु का चाहिँ नि। हजुर। बेइज्जत, खुँयात बेइज्जत याये थें तुं व थःपिन्त न्हिं न्हिं दुःख बियाच्वंम्ह व राक्षसत नं चाहिँ नि वइत चाहिँ नि अन भ्याता नालं चाहिँ नि लिकया हयाः प्यकालँय् चाहिँ नि थनाः वइत न्हिच्छि चाहिँ नि वइत चाहिँ नि जात्रा यानातल। न्हिच्छि जात्रा याये धुंकाः बहनी जुया वःबलय् अले सकसिनं नं का आः वइ थ्वइत झीसं चाहिँ नि खुसि वाये यंकेगु धकाः चाहिँ नि छेँखां छेँखां चाहिँ नि न्हापा ला बिजुली मत मरु, अले छेँखां छेँखां चाहिँ नि छ्वालिप्वाः ज्वनाः चाहिँ नि वया वइत चाहिँ नि अन चाहिँ नि छ्वालिप्वाः च्याका वनाः वइत चाहिँ नि लुया यंका। राक्षसत चाहिँ नि खिपतं चिनाः लुया यंका, खुसि सीथय् यंका चाहिँ नि अन तयाः वइत छ्वय्का, अले अन खुसि चाहिँ नि चुइकाः थःपिं लिहां वल। लिहां वसेंलि इमित चाहिँ नि उ इलंनिसें राक्षसं चाहिँ नि दुःख बीपति चाहिँ नि मन्त धइथें, आः लिपा नं थज्याःपिं सुं नं राक्षसं झीत दुःख बी मफयेमा, थ्व दिंत लुमंकाः झीसं, थ्व हे दिंत कयाः झीसं दँय्‌दसं आः गथांमुगः छम्ह राक्षसी रूप दय्‌काः चाहिँ नि गथांमुगः दय्‌काः झीसं चाहिँ नि थ्व नखः हनेगु धइगुपति चाहिँ नि थ्व कथं थ्व गथांमुगः दय्‌काः चाहिँ नि नखः हनातःगु जुल। अले आः थ्व गथांमुगः धकाः चाहिँ नि छाय् धयातल ले धायेबलय् उके खँय् चाहिँ नि झीसं चाहिँ नि स्वयेबलय् चाहिँ नि न्हापा न्हापा चाहिँ नि झी मनू सीबलय् सीम्ह मनूयापति चाहिँ नि वसः वाये यंकेगु थाय्‌त चाहिँ नि अन छ्वासय् वायेगु धकाः चाहिँ नि धाइ, छ्वास धकाः धयातइ। अले न्हापा न्हापा व छ्वासयात चाहिँ नि मूल गढ धकाः धाइगुपति चाहिँ नि दु, व छ्वास दु थाय्‌त मूल गढ धकाः धाइ। अले व मूल गढय् चाहिँ नि दय्‌कीम्हपति व गथांमुगः जुयाः न्हापा चाहिँ नि व चाहिँ नि मूल गढया नामं व गथांमुगःयात नं न्हापा न्हापा मूल गढ धकाः हे चाहिँ नि धाइगुपति चाहिँ नि चलन खः। अले अथे धयाततं लिपा चाहिँ नि धयावंम्ह व मूल गढया छन्हु खँग्वः हिलावंबलय् लिपा चाहिँ नि व गथांमुगः धकाः चाहिँ नि धायेगु यात, धायेगु जुल धयागु चाहिँ नि छगू धापू नं दु। आः जस्तै थ्व गथांमुगः वाये वनीबलय् छिं धयादिल, छगू उइत बेइज्जतया रूपय्, मतलब उइत न्हिच्छि थनातःगु, जस्तै अज्याःगु हे कथंयापति येँयाः जात्रा चाहिँ इन्द्रद्यःयात नं यानाचिनातयागु नं दु। मतलब अज्याःगु कथंयापति थीथी कथंयापति जात्रात दइच्वंगु अवस्था दु। तर गथांमुगःयात चाहिँ अन वाये यंकीबलय् चाहिँ छेँखां पतिकं छ्वालिप्वाः ज्वना वइबलय् चाहिँ गन गन चाहिँ म्हुतु ह्वानाः तक नं यंकीगु प्रचलन नं दइच्वंगु अवस्था दु। अथे यंके माःगु कारण चाहिँ छु खः ले? झीथाय् यलय् ला म्हुतु ह्वाना वनीपति ला, म्हुतु ल्हाना वनी, अयो चलन ला मरु। तर झीथाय् चाहिँ नि यलय् छु दु धकाः धाःसा छेँखां छेँखां छ्वालिप्वाः ज्वनाः चाहिँ नि वइत चाहिँ नि वाये यंकेबलय् चाहिँ नि वनीपतिबलय् जिमित चाहिँ नि यक्व दत दुःख बियाच्वंम्ह छम्ह राक्षसयात थौं जिमिसं चाहिँ नि स्यानाः जिपिं त्याके फत धयागु लसता पिज्वय्‌काः चाहिँ नि वइत चाहिँ नि वाये यंकेबलय् चाहिँ नि झी जूसा मनू सीबलय् सनावने थें, सनावने थें तुं अय् चाहिँ नि वनीपति चलन चाहिँ। धाइबलय् चाहिँ व चाहिँ छगू उत्सवया रूपय् व मभिंम्ह राक्षसयात चाहिँ थःपिन्सं क्वत्यले फुगु, उयुति दुःखपाखे चाहिँ, उयुति दमनपाखे चाहिँ थःपिं, उइ शोषणपाखे चाहिँ थःपिं चाहिँ आजाद जूगु, स्वतन्त्र जूगु कथं चाहिँ व लसता प्वंकाः चाहिँ उइत अन्त्येष्टि याये यंगु कथं चाहिँ झीसं नाले छिं। हजुर। नाला वयाच्वं, थ्व मनूत मुना वनाच्वं, व हे कथं कयातःगु खः। आः जस्तै आः थ्व गथांमुगःयुति चाहिँ गबलेंनिसें न्ह्यात धइगु छुं कथंयुति अज्याःगुति लिखत प्रमाणत अज्याःगु छु दु? गबलेंनिसें हन जुइ झी नेवाःतय्‌सं? थ्व चाहिँ नि थुबलय् थ्व दिनय् धयागु ला चाहिँ नि उके छुं उल्लेख मदु। धयातःगु कथं चाहिँ 14औं शताब्दी मल्लकालय् थौं नं 600 दँ न्ह्यःनिसें थ्व गथांमुगःयु चाहिँ नि गथांमुगः दय्‌काः गथांमुगः चाहिँ नि नखः हना वयाच्वं धयागु चाहिँ नि जक चाहिँ नि च्वयातःगु पति। आः थ्व गथांमुगःयात झीसं चाहिँ गं थामुगः नं धकाः धायेगु याः, उइत छगः छगः आखः केले याइबलय्, स्वइबलय्, मखुला। तर आः लिपांगु अवस्था चाहिँ गथांमुगःयात चाहिँ घण्टाकर्ण धकाः नं धायेगु याना हःगु अवस्था दु, मखुला। आः थ्व गथांमुगः व घण्टाकर्ण छगू हे खः ला कि, या थुकी दथुइति समानता छु दु, थुकी दथुइति भिन्नता छु दु, मखुला। आः छु खः, थ्व झीगुति नेवाःतय्‌गु मौलिक नखः खः कि मखु, या पिनं आयातित जूगुति नखः खः ला, छु दु, थुकिया बारे छु खँ दु? आः थुकियात चाहिँ नि न्हापा चाहिँ नि नकतिनि झीसं धयाथें तुं झीथाय् दय्‌केबलय् चाहिँ नि गथांमुगः दय्‌केबलय् छम्ह राक्षसी चाहिँ नि प्रतीक कथं चाहिँ नि झीथाय् चाहिँ नि दय्‌केगु जुल गथांमुगः। आः गु चाहिँ नि लिपा घण्टाकर्ण धकाः धायेगु पति चाहिँ नि धयावल आपाः मदुनि। गथांमुगः दय्‌केगु धकाः चाहिँ नि दय्‌का वयाच्वंगु ला चाहिँ नि 600 दँ न्ह्यःनिसें चाहिँ नि दय्‌का वयाच्वंगु खः। तर थ्व घण्टाकर्ण धकाः धायेगु पति चाहिँ नि आःतिनि वल। आः थ्व घण्टाकर्ण धयातःगु कथं चाहिँ नि घण्टाकर्ण धाइम्ह छम्ह चाहिँ नि शिवया भक्त जुयाच्वन। अले व घण्टाकर्ण चाहिँ नि शिव बाहेक मेपिं मनूत, मेपिं द्यःपिनिगु नां न्यने माली धकाः वं निपा न्हाय्‌पनय् नं ततःगु गं घानाः चाहिँ नि व जुयाच्वनीम्ह जुल। अन झीथाय् चाहिँ नि आः व चाहिँ नि झीथाय् ला व चाहिँ नि अप्वः यानाः चाहिँ नि झीथाय् चाहिँ नि घण्टाकर्ण सिकयाः नं चाहिँ नि झीथाय् चाहिँ नि गथाम्वः धायेगु चलन दु। तर चाहिँ नि अन काशी क्षेत्रय् अन चाहिँ नि घण्टाकर्ण पुखू हे धइगु छगू पुखू दु। अले व पुखू सिथय् चाहिँ नि अन व घण्टाकर्ण चाहिँ नि व शिवलिङ्ग चाहिँ नि सिलय् तयाः, छ्यनय् तयाः चाहिँ नि तःम्ह पति छम्ह घण्टाकर्ण चाहिँ नि मूर्ति नं चाहिँ नि अन दय्कातःगु चाहिँ नि दु धकाः धाइ। अले व घण्टाकर्ण मूर्ति दय्कातःथाय् चाहिँ नि अन काशी क्षेत्रयापिं मनूतय्सं यक्वसिनं हे चाहिँ नि घण्टाकर्णयात चाहिँ नि मानय् याये धकाः चाहिँ नि धयातःगु दु। धइबलय् थ्व घण्टाकर्ण व गथामुगःया दथुइ समानता मदु, व चाहिँ गंया व अवस्थां वयाः चाहिँ नेपाली भाषीतय्सं चाहिँ गंयात चाहिँ घण्ट धायेगु जूगुलिं व हे समानता दु ला धकाः चाहिँ उकथंयागु व हिलाबुला याःगु अवस्था खः, भाय् हिलुगु अवस्था खः। हजुर, तर चाहिँ नि आः व घण्टाकर्ण व झीगु गथामुगलय् व हे मखु धइगु यक्व मनूतय् धापू नं दु। जस्तै आः थ्व गथामुगःयात चाहिँ झीसं छु छु रूपय् चाहिँ मानय् याइ ले? जस्तै गथामुगःयात थनातःगु अवस्था दु। उकिया बारे नं थीथी कथंयागु बाखंत दइच्वंगु अवस्था दु। मला गुपिन्सं भीपिं खः धकाः धइच्वंगु दु। हजुर। गुपिं छथ्वः मनूतय्सं मभीपिं खः धकाः धइच्वंगु अवस्था दु। वास्तवय् छु खः? थ्व झीसं गथामुगः दय्कीबलय् व स्वपा तुति तयाः दय्का तयु जुयाः व गथामुगःयात चाहिँ नि झी चाहिँ नि स्वपा तुति चुइका तयु निं यानाः चाहिँ नि त्रिपद सम्बर भैरव धकाः चाहिँ नि धयातःगु दु। स्वपा तुतिं चुइकातःगु निं यानाः। अले चाहिँ नि आः व त्रिपद सम्बर भैरव धकाः धयातःगु कथं चाहिँ नि गथामुगःयात चाहिँ नि व स्वपा तुतिं चुइकातःगु निं अथे धयातःगु जुल। अले आः व गथामुगःया चाहिँ नि ख्वाःपाः दय्कीबलय् ला चाहिँ नि न्हापा न्हापा ला आः थें हरेक रंग चाहिँ नि धयु चाहिँ नि मवःनि। मरुबलय् चाहिँ नि न्हापा ख्वाःपाः दय्कीबलय् चाहिँ नि व हासुया पति ख्वाःपाः दय्की, दय्कीबलय् उके स्वता चाहिँ नि रंग चाहिँ नि तयाः दय्की। दकलय् न्हापां व हासाय् चाहिँ नि तुयु पति चाहिँ नि ताकचा पाइ, छपतं ताकचा पाइ, पाये धुंकाः चाहिँ नि अले व हेवां, झीगु हेवांया पति मिखा च्वइ। हेवांया मिखा च्वये धुंकाः ह्याउँगु पति अःपु च्वंगु चाहिँ नि म्हुतुसि, म्हुतु च्वयाः चाहिँ नि व चाहिँ नि ग्यानापु चाहिँ नि ख्वाःपाः दय्काः चाहिँ नि व चाहिँ नि गथामुगःयात चाहिँ नि तयु पति तयु जुल। अले थ्व अप्वः यानाः चाहिँ नि अथे गथामुगः दय्काः तयुबलय् चाहिँ नि दुवातय् व झीगु छ्वासय् निथाय् दय्केगु अप्वः चाहिँ नि चलन दु। आः येँय् ला चाहिँ नि अप्वः यानाः चाहिँ नि गथामुगः दय्केबलय् दुवातय् दुवातय् दय्केगु दु, छ्वासय् छ्वासय् दय्केगु दु। अथे दुवातय् व छ्वासय् दय्केगु गथामुगःयात, दुवातय् दय्केगु गथामुगःयात झी बौद्ध मार्गीपिसं चाहिँ नि व चाहिँ नि दुवातय् च्वंगु गथामुगःयात भैरवया चाहिँ नि प्रतीकय् चाहिँ नि कयातःगु दःसा, अले व छ्वासय् दय्केगु गथामुगःयात चाहिँ नि अजिमाया प्रतीक चाहिँ नि कयाः दय्कातःगु दु। अले अथें तुं चाहिँ नि झी हिन्दू मार्गीपिसं चाहिँ नि व दुवातय् च्वंम्ह दय्कातःम्ह गथामुगःयात चाहिँ नि शिवया रूपय् काःसा चाहिँ नि छ्वासय् दय्कातःम्ह गथामुगःयात पार्वतीया रूपय् चाहिँ नि कयाच्वंगु नं दु। अले व कयाच्वंगु कथं चाहिँ नि येँय् ला चाहिँ नि झी गथामुगः दय्काः ब्वाँय् यंकेबलय् ला अन येँय् मिजंम्ह गथामुगः, मिसाम्ह गथामुगः धकाः दय्काः तइ। मिजं चिं व मिसा चिं हे तइ। व चिंया कथं हे चाहिँ नि व गथामुगः छुटे यानाः दय्कातःगु दइ। अथे दय्काः तइबलय् गनं गनं चाहिँ नि आः व चाहिँ नि मिसाम्ह गथामुगः दय्काः तइबलय् मिजंम्ह गथामुगः व लँपुं म्हतले अन पियाः लिपा चाहिँ नि व चाहिँ नि मिजंम्ह गथामुगः उके द्यःने तयाः चाहिँ नि साला यंकाः चाहिँ नि ब्वाँय् यंकेगु पति नं चाहिँ नि येँया चलन चाहिँ नि थुकथं नं चाहिँ नि दु खः। अथे जुयाः चाहिँ नि आः थ्व गथामुगःयात चाहिँ नि गुलिसिनं राक्षस प्रतीक चाहिँ नि दय्कातःगु दुसा, व हे गथामुगःयात गुलिसिनं चाहिँ नि द्यःपिनिगु प्रतीक नं मानय् याना वयाच्वंगु चाहिँ नि दु। धइबलय् गुलिस्यां सकारात्मक रूपं कयातःगु दु धाःसा गुलिस्यां नकारात्मक रूपं नं कयातःगु अवस्था जुल। हजुर, हजुर। आः थ्व गथामुगः 20 यंक थनातःगु गथामुगःलय् नच्चा मस्तय्सं, मिसा मस्तय्सं चाहिँ कटामरि घाः वनेगु चलन दु। नापनापं मेपिं मस्तय्सं चाहिँ अन नँया अंगू थीकाः चाहिँ अंगू न्ह्याःगु चलन दु। नापनापं व खुन्हु हे मिसा मस्तय्सं या मिस्तय्सं चाहिँ झीगु नेवाःतय्गु मौलिक नखः कथं लैंचा पायेगु चलन नं दु। थ्व कथं थ्व स्वाना वइच्वंगु लिसे चाहिँ गथामुगःयागु छु स्वापू दु ले? हजुर। व न्हापा न्हापा ला चाहिँ नि मस्तय् अप्वः यानाः मिसा मस्त ला कटामलि दय्काः कटामलि म्हितीपिं म्हिती वये याइ। अथे कटामलि चाहिँ नि दच्छि यंकं कटामलि दय्काः कटामलि म्हिताच्वनी इपिं। अले व गथामुगः खुन्हु चाहिँ नि छम्ह कटामलि गथामुगःयात छाय् धकाः चाहिँ नि अन यंकाः चाहिँ नि गथामुगलय् चाहिँ नि कटामलि घाकाः तइन वयाच्वं धकाः धयो हे न्हापा न्हापा चाहिँ नि गथामुगःया दिनय् धयो छगू चाहिँ नि कुविद्या सय्केगु नं चाहिँ नि दिं खः। अले व गथामुगःयात चाहिँ नि व चाहिँ नि गथामुगः दय्काः तइलि व मस्तय्सं चाहिँ नि, मिसा मस्तय्सं व गथामुगलय् चाहिँ नि कटामलि छम्ह घाना वइ धयो। व गथामुगःयात चाहिँ नि कटामलि घाना वइ धयो हे जिमिथाय् छेँ कुविद्या चाहिँ नि पिनिगु मिखा चाहिँ नि मलायेमा, कुविद्या चाहिँ नि पिं चाहिँ नि मनूत दुहां मवयेमा धकाः व चाहिँ नि कथामल्ल घानाः चाहिँ नि छेँय् वइगु खः मिसा मस्तय्सं। अले अथें तुं चाहिँ नि गथांमुगः चःह्रे खुन्हु झीगु चाहिँ नि नँया अंगू न्ह्याकेगु, न्ह्याका तयेगु धकाः धइगु चाहिँ नि नँ धइगु चाहिँ नि धातु मध्ये दकलय् करोडपति जुयाः गथांमुगः खुन्हु दिनय् चाहिँ नि झी तःधिपिनि चाहिँ नि नँया अंगू न्ह्याइ। अले चाहिँ नि नकतिनि चाहिँ नि बूपिं मस्त, चिचिधिपिं मस्तय्त नँया पति कलिं न्ह्याकाः चाहिँ नि मस्तय्त भूत प्रेतं थी मफयेमा धकाः चाहिँ नि व चाहिँ नि तःधिपिनि नँ अंगू न्ह्याइ व मस्तय्त नँया कलिं न्ह्याका तःगु चाहिँ नि भूत प्रेतं थी मफयेमा धकाः चाहिँ नि व न्ह्याका तःगु जुल। अले गु नकतिनि चाहिँ नि धयादी थें तुं गथांमुगः चःह्रे खुन्हु चाहिँ लँय्, झी येँ ला लँय्‌चा धकाः धाइगु खः, झीथाय् यलय् लँय्‌चा धकाः धाइ। गु चाहिँ नि 12 तये धुंकूपिं उमेर भचा चाहिँ नि जाया वःपिं मिसा मस्तय्सं गथांमुगः चःह्रे खुन्हु चाहिँ नि लँय्‌चां थी धइगु चाहिँ नि व चाहिँ नि जूबनं चाहिँ नि यौवनया अवस्था थें। हजुर, थ्यन। जूबनं जाया वःगु ई थ्यन धकाः चाहिँ नि व चाहिँ नि छगू क्यनातःगु खः। जस्तै चाहिँ थ्व गथांमुगःयागुली दय्केगु ति नं थाय् कथं पाः वःगु अवस्था दु। येँ यलय् चाहिँ न्हाय्पं कथंयागु दय्केगु ति प्रचलन दु धाःसा विभिन्न गां गामय् चाहिँ इगा ख्वपय् चाहिँ अन छिगु छ्वालि पाः नाप नापं चाहिँ अन सुयागु ति नं दय्केगु चलन दु। नाप नापं उकिया अन्त्येष्टि नं पालाच्वंगु अवस्था दु। येँ यलय् चाहिँ छिगु खुसि यंकाः वाय् यंकेगु प्रचलन दु धाःसा अन चाहिँ सामूहिक रूपं चाहिँ अन गनं चाहिँ त्वालं चाहिँ देशं पिने यंकाः चाहिँ वाय् यंकेगु चलन। या गनं चाहिँ छिगु ख्वपय् ला अझ फुक्कं गथांमुगःत छथाय्सं मुंकाः चाहिँ अन अग्निदोहन यायेगु नं चलन दु। थ्व थाय् अनुसार पाःगु कारण चाहिँ छु खः? अले थुकिया ति छु सिम्बोलाइज छु खः? थ्व झीसं चाहिँ नि न्हाचः धयागु कथं चाहिँ नि व गु चाहिँ नि थःथःगु इलाकाय्, थःथःगु लागाय् दुःख बियाच्वंम्ह चाहिँ नि राक्षसत चाहिँ नि थःगु लागां पित यंकाः चाहिँ नि वया चाहिँ नि अन्त्येष्टि यायेगु पति कथं हे, गुलिसिया चाहिँ नि थःगु थासं, थःगु इलाका नं पित यंकाः चाहिँ नि अन्त्येष्टि याइसा, गनं गनं चाहिँ नि झी खुसि हे यंकाः चाहिँ नि वाय् यंकेगु पति चाहिँ नि चलन चाहिँ नि थ्व न्ह्याना वयाच्वंगु खः। थ्व गथांमुगःया झ्वलय् चाहिँ गथांमुगः चाहिँ गुलिस्यां चाहिँ छु धयाच्वंगु धाःसा थौंकन्हय् लिपांगु अवस्थाय् भतिचा अप्वः सामाजिक सञ्जालय् वइच्वंगु। गथांमुगः धइम्ह चाहिँ सिनाज्या यायेगु निंतिं चाहिँ साला हयातःम्ह व्यक्ति, उइत चाहिँ थःगु ग्वथय् तयाः चाहिँ अन चाहिँ सिनाज्या यायेगु निंतिं चाहिँ व बल कायेगु निंतिं चाहिँ उइत आराधना यानाः चाहिँ उइत बल कयाः चाहिँ ज्या यानाच्वंगु अवस्था। लास्टय् चाहिँ व सिनाज्या क्वचाये धुंकाः चाहिँ आः छित म्वाःल धकाः चाहिँ उइत बिदाइ बिया छ्वयेगु धइगु नं कथं ति लिपांगु अवस्थाय् सामाजिक सञ्जालय् अझ कथं ति नं छगू मत नं दया वइच्वंगु अवस्था दु। थुकिया बारे छु दु? झीगु ति लोक कथा, लोक बाखं या झीगु ति इतिहासय् गज्याःगु कथं ति न्ह्यथनातःगु दु, छु दु? थ्व गुपति चाहिँ नि नकतिनि छिसं धयादीगु पति खः। गु चाहिँ नि बुंज्यायात बलया लागि चाहिँ नि वइत चाहिँ नि साला हयाः चाहिँ नि बुंज्या सिधये धुंकाः गु यंकेगु पति धयातःगु पति। तर व सियां चाहिँ नि छगू मेगु छु दु धकाः धाःसा थ्व चाहिँ नि झीगु गु गथांमुगःया दिनय् झी न्हापा ला चाहिँ नि खास यानाः अप्वः यानाः ला चाहिँ नि न्हापा न्हापा ला झी सकलें बुंज्या याइगु खः। बुंज्या यायेबलय् अन बुँइ चाहिँ नि भूतत चाहिँ नि च्वनाच्वनी। बुँइ बुँइ भूतत च्वनाच्वनी। अले व न्हिच्छि चाहिँ नि बुंज्याइपिन्त भूततय्सं चाहिँ नि ग्वाहालि यानाच्वनी। ग्वाहालि याये धुंकाः व भूतत चाहिँ नि व बुंज्याइपिं नाप हे चाहिँ नि छेँय् वयाः चाहिँ नि छेँय् बास च्वं वइ। अथे बास च्वना च्वंच्वं च्वंच्वं चाहिँ नि इमिसं चाहिँ नि बुंज्या यक्व ग्वाहालि याइ। ग्वाहालि याये धुंकाः लिपा हानं छेँय् वयाः व बुंज्या याःनिपिं नाप नाप हे छेँय् वयाः भूतत चाहिँ नि बास च्वं वयाच्वनी जुयाः आः चाहिँ नि व बुंज्या यायेगु पति सिधल। व बुंज्या याये गात, आः थ्व चाहिँ नि बुंज्या याये चाहिँ नि ब्यंकेगु धकाः नं चाहिँ नि दु। बुंज्या याये ब्यंकेगु धइगु छु धकाः धाःसा बुंज्या सिधल। आः चाहिँ नि बुंज्या सिधय्काः अन गुपिं भूत प्रेतत च्वनाच्वनी। छेँय् चाहिँ नि नापं थःपिं नापं वयाच्वंपिं भूत प्रेतत च्वनाच्वनीपिं दु। अले इमित पिछ्वयेगु निंतिं सुथ न्हापा नं चाहिँ नि सकसियां छेँय् चाहिँ नि नीची याइ, म्वःल्हुइ, वसः याइ, नीची यानाः चाहिँ नि अन न्हिच्छि चाहिँ नि इमि माःगु चाहिँ नि थःपिन्त नयेगु त्वनेगु ज्वरय् याइ। ज्वरय् याये धुंकाः अले बहनी भूततय्त चाहिँ नि पिछ्वयेगु कथं चाहिँ नि लिपा बहनी चाहिँ नि इमिसं चाहिँ नि थःपिनि चाहिँ नि नये चाहिँ नि न्ह्यः अले चाहिँ नि व भूततय्त माःगु ज्वलंत गुपति चाहिँ नि छाचा, लबा, कचिउ लाहि, अले व चाहिँ नि अयुपति चाहिँ नि छगू चाहिँ नि भिगतय् चाहिँ नि तयाः अन चाहिँ नि व भिगः नापं अले छ्वालिप्वाः च्याकाः व भूत प्रेतत चाहिँ नि गन गन कुंकुलमय् च्वनाच्वंगु दु धकाः छ्वालिप्वाः च्याकाः क्यनाः अन चाहिँ नि उके चाहिँ नि झीगु ईक पःकया चाहिँ नि तयाः गुंगू मखलय् ईक पःक तयाः व ईक पःक चाहिँ नि थना, व चाहिँ नि भूत प्रेततय्त चाहिँ नि व कुविद्या चाहिँ नि सय्कातःपिं वयाच्वंसा इमित पिछ्वये माः धकाः चाहिँ नि इका पःका थना चाहिँ नि व झीयो चाहिँ नि बौपा नापं चाहिँ नि व चाहिँ नि पिति यंकाः दुवातय् अथवा छ्वासय् चाहिँ नि वाना वइ। व चाहिँ नि झीयो, झी गुंला, व चाहिँ नि गुंला मखु, थ्व चाहिँ नि झीयो बुँज्या। बुँज्या। सिनाज्या ज्वःछि। सिनाज्या ज्वःछि चाहिँ नि बुँज्या यायेबलय् बुँज्या यानापिं नाप भूत प्रेत, भूतत चाहिँ नि दुहां वयाः छेँय् च्वनाच्वंपिन्त, इमित चाहिँ नि पिछ्वयाः चाहिँ नि छेँय् शान्ति व स्वस्ति यायेबलय् कथं चाहिँ नि अले बौ तयाः इमित चाहिँ नि थःपिं छेँय् वयाः अन आः लिपांनिसें अय्‌पिं चाहिँ नि अमनुष्य भूत प्रेत दुहां वये मफयेमा धकाः चाहिँ नि स्वख्वः दुपति चाहिँ नि नँया चाहिँ नि नकिं लुखाफुसय् तानाः दुहां वयाः खापा तिनाः चाहिँ नि अले थःपिनि उखुन्हु दिनय् नये माःपति समय व भ्वय् नयाः अले चाहिँ नि गथांमुगः नखः चाहिँ नि क्वचाय्केगु चाहिँ नि चलन चाहिँ नि झीथाय् यलय् उकथं चाहिँ नि दु। आः थ्व गथांमुगः नखःयात चाहिँ काय्‌मचा नखः नं धायेगु या। जस्तै सिथि नखःयात म्ह्याय्‌मचा नखः या मेमेगु नखःचखलय् चाहिँ म्ह्याय्‌मस्तय्‌गु भूमिका खने दइ या मिस्तय्‌गु भूमिका खने दइ। थुकी चाहिँ अप्वः काय्‌मस्त व मिजंतय्‌गु भूमिका खने दु। मला। थ्व कारण चाहिँ छु खः ले? व मेमेगु नखः स्वयाः चाहिँ थ्व बिस्कं जूगु कारणं चाहिँ काय्‌मस्तय्‌गु चाहिँ भूमिका दइच्वंगु अवस्था खः। हजुर। थ्व गथांमुगः नखःबलय् अप्वः यानाः चाहिँ नि झी बुँज्याया, बुँपालिपिं, फुक्क बुँज्यायापिं यक्व चाहिँ नि मिजंतय्‌गु हे चाहिँ नि यक्व चाहिँ नि ज्या दइगु जुल। यक्व ज्या धइथें चाहिँ नि मिजंतय्‌गु ज्या दुपति व ज्या चाहिँ नि सिधय्काः इपिं मिजंतय् चाहिँ नि आः ला चाहिँ नि फुर्सद दत। आः थ्व चाहिँ नि इलय् झीसं चाहिँ नि थ्व न्हापांयागु नखः छगू चाहिँ नि झीसं बांलाक हनेगु धकाः मिजंतय् सकलें थःपिं सक्रिय जुयाः गथांमुगः दय्केत चाहिँ नि छ्वालिपा माला हया, जहर कया हया, अन सु माला हया, गुलिसे चाहिँ नि न्हाय्पं कथि माला हया, थःपिं हे सक्रिय जुयाः न्ह्यब्वनाः चाहिँ नि थ्व चाहिँ नि गथांमुगः दय्काः चाहिँ नि थ्व गथांमुगःयात चाहिँ नि पुजा यानाः नखः हनीपति नखः जुयाः चाहिँ नि थ्वयात दकलय् न्हापां हनीगु नखःया सुरुवात याइपति हे चाहिँ नि दकलय् न्हापांया नखः जुयाः थ्व नखःयात काय्‌मचा नखः धकाः धयातःगु चाहिँ नि खने दु। आः थ्व गथांमुगः नखः वये धुंकाः चाहिँ मेमेगु नखः नं स्वात्तु स्वाना वइगु अवस्था। हजुर, मला अन, हजुर। छुं दिं नं हे गुंला वइ, गुंला वये धुंकाः नखःत ला स्वात्तु स्वाना वइच्वंगु अवस्था दु। मला। हजुर। थ्व सुरुवातया नखः ला झीसं धयाच्वनागु दु। नाप नापं चाहिँ छिगु गुंला सुरु जुइ साथं हे छिगु अन चाहिँ हाकनं अन गथांमुगः नखःबलय् चाहिँ अन छिगु नासःद्यःया पुजा यानाः चाहिँ बाजं पिकायेगु नसि कयाः थीथी कथंयागु विद्या नं बीगु न्हाचः छिं धयादिल। हजुर। थीथी कथंयागु विद्या बीगु, नाप नापं प्याखं स्यनेगु, थीथी कथंयागु विद्या नं बीगु जुल। थुकियागु अर्थ चाहिँ छु खः? थ्व खास यानाः चाहिँ नि व खने दु कथं ला थुके धयातःगु धापू कथं झी चाहिँ नि बुँज्या धयागु हे चाहिँ नि सिनाज्या धकाः धयातःगु हे चाहिँ नि तसकं हे चाहिँ नि लिलाइ मखुपति। धइ न्हापा न्हापायापिन्सं धयातःगु कथं ला छेँय् मनू सीसा व मनूत चाहिँ नि सी उठे याये तकं चाहिँ नि लिमलानाः सुकुली चाहिँ नि थू तुला तया तया बुँज्या सिधय्काः तिनि चाहिँ नि सी चाहिँ नि न्हापा न्हापायापिनि लिमलाना वनाः उलि तक नं याना वने माः धकाः चाहिँ नि धयातःगु नं झीसं न्यनातयागु दु। अले व कथं चाहिँ नि आः व बुँज्या धयागु हे तसकं लिमलाः जुयाः तान्वः छिकु जि म्ह फु मफु हे धाये मदय्क चाहिँ नि ज्या याये माः जुयाः व चाहिँ नि बुँज्यायात ज्वःछि चाहिँ नि सिना सिना ज्या याये माः चाहिँ नि ज्या जुयाः चाहिँ नि सिनाज्या धकाः चाहिँ नि धयातःगु हे चाहिँ नि उकथं जुल। अले आः व सिना सिना लिमलाः फमलाः चाहिँ नि मदय्क ज्या याये माः जुयाः व ज्या चाहिँ नि सिधय्काः तसकं चाहिँ नि आः चाहिँ नि फुर्सद दु ई जुयाः अले चाहिँ नि उ इलय् बाजा थाय् चाहिँ नि मदुपिन्त बाजा स्यनेगु, प्याखं हुलि मदुपिन्त प्याखं स्यनेगु, व फुर्सद ई जुयाः उबलय् निसें चाहिँ नि प्याखं हुलि स्यनेगु, बाजा थाय् स्यनेगु दक्व चाहिँ नि न्ह्याका यंकेगु चाहिँ नि खँ चाहिँ नि यानातःगु व चाहिँ नि फुर्सद ई जुयाः हे चाहिँ नि थ्व सुंक च्वनाच्वने सट्टा थःपिन्त थःत इच्छा दुपति सय्के धकाः थ्व चाहिँ नि सय्केगु स्यनेगु यानातःगु खँ दु। आः गथांमुगः नखःया झ्वलय् चाहिँ येँ स्वयाः नं अझ येँ पिने थाय् थासय् चाहिँ अन गथांमुगःयात बौ तया वये धुंकाः चाहिँ अन छेँखपतिकं छिगु छगू कथं चाहिँ अन न्हाय्पं कथि थें याःपति नं छेँखपतिकं नं तयेगु चलन दु। मला, उकिया प्रतीक चाहिँ छु खः ले? व चाहिँ नि, व तयातःगु धयागु नं चाहिँ नि छगू चाहिँ नि गुपति अमनुष्य भूत प्रेतत चाहिँ नि दुहां वये मफयेमा धकाः हे चाहिँ नि व तयातयागु खः चाहिँ। अले न्हाचः छिं स्वकिं नकिं धयादिल नि, उकिया नं छुं महत्व दु, जस्तै स्वकिं नकिउपति? व स्वकुं दुपति चाहिँ नि नकिं तायेपति धयु नं, व चाहिँ नि व झीसं चाहिँ नि अमनुष्य चाहिँ नि पिं छेँ दुहां वये मफयेमा धकाः हे चाहिँ तायु खः। झी व गथां म्वःबलय् जक मखु कि, झी मनू सीबलय् नं चाहिँ नि व चाहिँ नि श्राद्ध याये धुंकाः नं चाहिँ नि दकलय् चाहिँ नि श्राद्ध याइबलय् नं व नकिं तायु या। आः थ्व गथां म्वःगु नखः धकाः झीसं जुन हनाच्वनागु दु, नापं बुँज्या लिसे स्वापू दु धकाः धयाच्वनागु दु। आः थ्व झीपति गथां म्वःगु नखः चाहिँ गुलिस्यां चाहिँ छु धाइ धाःसा, यदि सिनाज्या क्वचाः मचाःसा चाहिँ गथां म्वःगु नखः हने मज्यू धकाः नं धायेगु नं प्रचलन दु खनी। हजुर। व छु खः ले व? व गुपति सिनाज्या, बुँज्यायापति। आः गुलिगुलिसे चाहिँ नि गथां म्वः न्ह्यः नं क्वचाःपिं दु, बुँ यक्व मरुपिनि। अले व न्ह्यः क्वचाःपिनि चाहिँ नि न्ह्यः हे व चाहिँ नि गथां म्वः चाहिँ नि नखः चाहिँ नि पिया मच्वंसे न्ह्यः हे बुँज्या धुंकेगु धकाः चाहिँ नि न्ह्यः हे न्हाचः धयाथें तुं सुथ न्हापा नं छेँ चाहिँ नि सफा सुग्घर यानाः थःपिनि म्वःल्हुया नीची यानाः व चाहिँ नि थःपिन्त बुँइ चाहिँ नि व चाहिँ नि ग्वाहालि याः वःपिं मनूतय्त चाहिँ नि सःताः नकाः चाहिँ नि गथां म्वः थ्व छेँ सिनाज्या न्हंकेगु धकाः गथां म्वः न्ह्यः हे चाहिँ नि सिधय्के धुंकीपिं नं दु। अले इपिं न्ह्यः चाहिँ नि गथां म्वः धुंकीपिं इपिं ला नी जूपिं जुल, चोखो जूपिं जुल। अले इपिं चोखो जूपिं चाहिँ नि मेपिनि चाहिँ नि बुँज्या सिमधःतले चाहिँ नि गथां म्वःबलय् चाहिँ नि व चाहिँ नि झीगु सिनाज्या धुंकी धकाः यानातःपिन्थाय् छेँय् वनी मखु इपिं। इमिथाय् छेँय् वंके व भूतं चाहिँ नि पुना हइ धकाः चाहिँ नि इमिथाय् छेँय् वनी मखु चाहिँ नि दु। अले व गु चाहिँ नि नकतिनि चाहिँ नि धयादी चाहिँ नि, हजुर, व सिमधःपिनि गथां म्वः खुन्हु गथां म्वःबलय् चाहिँ नि बुँज्या सिधःपिन्सं ला गथां म्वः चाहिँ नि झःझः धाय्क तःजिक चाहिँ नि हनी। अले उबलय् सिमधःपिनि इमिसं हानं लिपा चाहिँ नि हानं चाहिँ नि व सिनाज्या धुंकेगु धकाः इमि लिपा हे व नकतिनि धयाथें तुं व छेँ नीची यानाः सफा सुग्घर यानाः छेँय् च्वंपिं भूत प्रेतत पिछ्वयेगु कथं चाहिँ नि दक्व बौबाय् यंकाः चाहिँ नि इमिसं चाहिँ नि सिनाज्या न्हंके थ्व चाहिँ नि धुंकीपिं लिपा नं दु। जस्तै गथां म्वःगु वाये यंकीबलय् चाहिँ गथां म्वःगुया द्यःने चाहिँ छम्ह आजुजे धकाः चाहिँ, मला, छम्ह हाना मनू मरु व्यक्तित तयु। नाप नापं उइत चाहिँ धौ भेगः चायाः चाहिँ उइत जगात फ्वंकाः अन उइत धौबजि नकाः चाहिँ उइत ससम्मान चाहिँ अन उइत म्हय् हाकः पानाः चाहिँ उइत चाहिँ गथां म्वःगुया द्यःने फ्यतुकाः सी बाजं थानाः, नाइखिं बाजं उइत सी बाजं थानाः चाहिँ खुसि यंकाः वाये यंकेगु प्रचलन दु। मला, थुकिउति अर्थ छु खः? व हाना मदुम्ह मनूयात जुन ओम शान्ति जय नेपाल धकाः जुन उकिउति अर्थ छु खः? व झी यलय् चाहिँ नि अयो चलन चाहिँ नि मरु। आः व येँ चाहिँ नि व चलन कथं चाहिँ नि व न्हापा गुकथं यानातल धयो, व ला चाहिँ नि यलय् चलन मलू जुयाः थुके बारे झी चाहिँ नि उलि चाहिँ। जस्तै लिपांगु अवस्था चाहिँ यलय् चाहिँ गथां म्वःगु थनेगु अझ एकदमै बिरय खने दु, मला, उलि खने मरु धाःसां ज्यू। छु खः, छु जू खः थौंकन्हय् थन यलय् चाहिँ? थ्व यलय् नं अप्वः यानाः ला मेमेथाय् नं न्हापा दुवातय् दुवातय् 600 600 गथां म्वः थनातय् यक्व दु। आः न्हापायापिनि न्हाचः धयाथें तुं चाहिँ नि ज्या हे चाहिँ नि बुँज्या जुल। बुँज्या सिधःबलय् फुर्सद दु जुयाः चाहिँ नि सकलें चाहिँ नि व चाहिँ नि गथां म्वः दय्केगु, गथां म्वः न्हापांया नखः मानय् यायेगु धयाः सकसियां तःधं हे लहर जुयाः चाहिँ नि न्हापायापिनि सकसियां लिलाःनिं यानाः फुर्सद दुनिं यानाः गथां म्वः चाहिँ नि सुथय् गथां म्वः दय्काः न्हिच्छि जगाः कयाः चाहिँ नि बहनी चाहिँ नि गथां म्वः वाये यंकाः गथां म्वःया अन्त्येष्टि चाहिँ नि यानातःगु। न्हापा चाहिँ नि व लिलाःगु ई सकसियां फुर्सद दु इलय् जुयाः चाहिँ नि उलि यायेफत। आः थौंकन्हय् वयाः ला चाहिँ नि गथां म्वः दय्कीपिनि चाहिँ नि गथां म्वः दय्कीपिं सुथंनिसें मस्तय् तक हे लिमलाः चाहिँ नि सुथंनिसें चाहिँ नि स्कुल वनेमाल मस्तय् नं, अन वयाः तःधिपिं नं चाहिँ नि थःथः ज्याय् वनाः लिमलाः जूनि। व सुथंनिसें गथां म्वः दय्केगुपति चाहिँ नि चलन म्हो जुयाः वन। अथे जुजुं वनाः चाहिँ नि आः थौंकन्हय् ला चाहिँ नि यक्व थासय् गथां म्वः धइगु हे चाहिँ नि दुवातय् दुवातय् 600 चाहिँ नि गथां म्वः मदय्के नं धुंकल। छथाय् निथाय् दनि, आः व दय्काच्वंगु धइगु नं व चाहिँ नि थ्व न्हापाया चाहिँ नि थ्व चाहिँ नि संस्कृति त चाहिँ नि न्हंके मज्यू धकाः चाहिँ नि धयाच्वंपिनिसं भचा चाहिँ नि गथां म्वः दय्काच्वन। अप्वः थासय् ला गथां म्वः दय्केगु धइगु चाहिँ नि न्हनावने धुंकल। अले जगाः कायेगु धइगु नं थौंकन्हय् मस्त सुथंनिसें स्कुलय् वनेमाःगु जुयाः चाहिँ नि जगाः काइपिं नं मन्त। थौंकन्हय् जगाः काइपिं धइगु हे पिने वयाः थन चाहिँ नि देय् च्वनाच्वंपिं पिनेपिं मस्त जक हे चाहिँ नि अप्वः खनेदये धुंकल। आः थुइत संरक्षण व संवर्धन यानाः यंकेत चाहिँ छु यायेमाः थें च्वं? थ्व ला झीगु ला एकदमै थःगु मौलिक कथंया नखः खः। झीसं मेमेगु नखःचखः ला झीसं झी लिमलाः ज्या दु धकाः धयाच्वनागु अवस्था ला मरु। थःथःगु कथं ला झीगु त्वालय् बालय् झीसं यायेमाःगु ज्याखँ, कर्मकाण्डत फुक्कं झीसं यानाच्वनागु अवस्था दु। तर थ्व लिपांगु अवस्थाय् चाहिँ थ्व गथामुगः नखः हनेगु या अझ गथामुगः थनेगु प्रचलन चाहिँ न्हना वनाच्वंगु अवस्था दु। आः उइत संरक्षण व संवर्धन यायेगु निंतिं चाहिँ उकिया महत्व मनूतय्त थुइकेगु निंतिं चाहिँ गुकथं न्ह्यायेमाः थें च्वं? खः ला, आः थौंकन्हय् चाहिँ नि न्हापा बुँज्या याइपिं चाहिँ नि यक्व दुबलय् ला चाहिँ नि इमिसं चाहिँ नि थ्व चाहिँ नि बुँज्याया लागि मदय्कं मगाः, बुँज्याइपिनि निंतिं मदय्कं मगाः नखः धकाः हना वयाच्वंगु जुल। आः थौंकन्हय् ला चाहिँ नि बुँज्याइपिं नं म्हो जुयावन, बुँ धइगु हे चाहिँ नि मनूतय् मदया वये धुंकल। अय्जुयाः चाहिँ नि व बुँज्याया चाहिँ नि महत्व चाहिँ नि व चाहिँ नि तना वंबलय्, न्हना वंबलय् थ्व गथामुगः दय्केगु नं चाहिँ नि बिस्तार बिस्तारं चाहिँ नि थ्व त्वःताः खने दया वःगु। तर झीसं ला बुँ मदुसां नं झीसं यःमरि ला नयाच्वनागु हे दु। मला, व नयाच्वनागु हे दु झीसं। मला, व नं बुँज्यालिसे क्वातुक स्वापू दुगु नखःचखः खः। मला, आः जस्तै अझ कथं यदि नखःचखः अझ हनेगु निंतिं, आः व ला झीगु छगू ला पर्यटकतय्त आकर्षण यायेगु केन्द्र नं खः। मला, मनूतय्त झीसं थुइकेगु छगू झीगु आधार नं खः। अझ कथं यदि संस्कृति झीसं अझ ल्यंकेमाः धइगु निंतिं चाहिँ छिकपिं थें जाःपिं संस्कृतिविद्पिनिगु चाहिँ गज्याःगु कथं यदि भूमिका जुइमाः थें च्वं? थुकियात छगू ला चाहिँ नि स्थानीय सरकारं हे थ्व चाहिँ नि न्हापा न्हापाया परम्परांनिसें न्ह्याका वयाच्वंगु संस्कृति खः। थ्वयात चाहिँ नि थ्व चाहिँ नि न्हंके मज्यू धकाः गु न्हापा दय्का वयाच्वंगु त्वाःत्वालय् व दय्का वयाच्वंगु थाय्‌त अन च्वंपिं मनूतय्त छकः चाहिँ नि न्ह्यलं चाय्काः ग्वाहालि बी माःसा ग्वाहालि बियाः चाहिँ नि थ्व न्ह्याकल धकाः धाःसा हानं थ्व लिपा थ्यंकं चाहिँ नि सदां नं न्ह्यानाच्वनी थें च्वं थ्व। हस् त, झीगु ज्याझ्वःया दकलय् अन्त्यय् थ्यने धुंगु अवस्था दु। दकलय् अन्त्यय् जिं न्यने ल्वःमंगु छिं धाये छुं त्वःफिगु दुसा प्लिज, कृपया। थुके चाहिँ नि नकतिनि धइथें व हे खः। झीपिं चाहिँ नि नेपाः देश संस्कृति धनी धकाः विश्वं मानय् याना वयाच्वन। अय्जुयाः चाहिँ नि झी थन च्वंपिं मनूतय्सं थःगु संस्कृति महत्व मसियाः मू मथुयाः चाहिँ नि बिस्तार बिस्तारं चाहिँ नि त्वःता वनाच्वंगु इलय् थुकियात चाहिँ नि स्थानीय सरकारं हे थ्व न्हापाया परम्परायात न्हंके मज्यू धकाः चाहिँ नि त्वाःत्वालय् च्वंपिन्त न्ह्यलं चाय्काः माःगु ग्वाहालि बियाः चाहिँ नि न्ह्याकल धकाः धाःसा थ्वयात हानं न्हापा थें तुं सदां न्ह्याना वनाः झीगु संस्कृतिया थाय् चाहिँ नि चकना वनी धइगु जिं भरोसा कया। हस् त, व्यस्तताया बावजुद नं ई बियादिल, आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना। ज्वजलपा। हस्, ज्वजलपा। सुभाय्।